आरा के उठ लाली में, आरा के उठ लाली में, बलिया के बाली में, बिंदिया काली काली में, काली काली में सुघार बड़ी लागेलू, सुघार बड़ी लागेलू। ए जान आरा के उठ लाली में, बलिया के आरा के उठ लाली में। पवन भैया जिंदाबाद, पवन भैया जिंदाबाद। तो हैप्पी बर्थडे पवन सिंह जी दिल से, काहे कि आज बा पावर स्टार के बर्थडे। तो आप सब झूमी नाची गाई आ पावर स्टार के बर्थडे मनाई। आज पावर स्टार के बर्थडे के बारे में कुछ खास जानल जाओ और यूनिक बात जानल जाओ, काहे कि आज हमनी के पावर स्टार पवन सिंह जी के बर्थडे बाटे। पाँचे के नाची रही हो रोज समन गाना सुन लो, ढेर सारा प्यार दुलार और आशीर्वाद ये गाना के मिलल। पाँचे के नाची रही हो और एकरा पिछला साल जो गाना आयल रहे सनी लियोन के संग समन देखले ही रहनी, सुनले ही रहनी, लेकिन अब की साल जे गाना आयल बा आरा के ओठ लाली में, बलिया के बाली में, सुहर बड़ी लागेलू। तो ई गाना के ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दी, सपोर्ट करी, काहे कि ई गाना के एकदम ट्रेंडिंग में लावे के बाटे, वो भी 5 घंटा के अंदर में। काहे कि पाँचे के नाची आइयो जो गाना एकदम बम ब्लास्ट भय रहे, वो से तनी तगड़ा व्यू कर दिखावे के बा। आ पावर स्टार के जितना भी फैंस लोग बा, चाहे वाला बा, सुने वाला बा, देखे वाला बा, सब केहू ई गाना के दबा के सुनी जा और दबा के शेयर करी जा। पवन भैया जिंदाबाद, पवन भैया जिंदाबाद। ई गाना जौन पावर स्टार के आइल बाटे आरा के उठलाली में, बलिया के बाली में, ई गाना मात्र 2 घंटा में 4 लाख व्यू पार कर चुकल बा और नंबर 1 ट्रेंडिंग पर आ चुकल बा। रउआ समन देख सकतनी, यूट्यूब पर जाई एक बार पावर स्टार के गाना के सर्च करी, सारे गामा हम भोजपुरी पर ही गाना आइल बाटे और मात्र 2 ही घंटा में ट्रेंडिंग पर आ गए बा गाना और तहलका मचा के रखले बा। तो रउआ सबन जितना भी पावर स्टार के जाने वाला, सुने वाला, चाहे वाला बानी, तो एक बेरी गानवा के जाके जरूर सुनी और खूब सारा शेयर करी। पावर स्टार के बर्थडे मनाई, गाना पर ज़्यादा से ज़्यादा रील बनाई। जय हो पावर स्टार भोजपुरिया समाज। पवन भैया जिंदाबाद।